आकाशवाणी जम्मू ऐ, संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। जगदीप धनखड़ होरें अज्ज मुल्ख दे 14वें उपराष्ट्रपति दे तौर पर सगंध लैती। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें राजौरी च सुरक्षा बलें दे कैंप पर होए दे हमले दी निंदेआ कीती। उनें आखेआ जे आतंकवादिएं कन्नै सख्ती नै निब्बड़ेआ जाग। रक्खड़ी दा त्यौहार अज्ज पूरी धार्मिक श्रद्धा ते उत्साह कन्नै मनाया जा'रदा ऐ। ते जम्मू च बरखा करी आम जनजीवन अस्त-व्यस्त, बरखै करी आए दे हाड़ च दो लोक रुड़ी गे ते केई सिड़कें गी नुकसान पुज्जा ऐ। खबरें दी तफसील कन्नै शिवी सूरी। पश्चिम बंगाल दे साबका राज्यपाल जगदीप धनखड़ होरें गी भारत दे 14वें उपराष्ट्रपति दे ओहदे दे राजदारी दी सगंध चकाई गेई। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें राष्ट्रपति भवन च इक कार्यक्रम च सगंध चकाई। धनखड़ होरें हिंदी च भगवान दे नांऽ उप्पर सगंध चुक्की। इस मौके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, साबका उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू, साबका राष्ट्रपति रामनाथ कोविंद, लोकसभा स्पीकर ओम बिरला, रक्षा मंत्री राजनाथ सिंह ते होरनें केईं केंद्री मंत्री उत्थै मजूद हे। कार्यक्रम दे पैह्ले श्री धनखड़ होरें अज्ज बडलै राष्ट्रपिता महात्मा गांधी होरें गी राजघाट जाइयै श्रद्धा सुमन अर्पित कीते। उनें समाधि उप्पर इक पुष्प चक्कर बी चाढ़ेआ। श्री धनखड़ होरें गी 6 अगस्त गी उपराष्ट्रपति दे तौरा पर चुनेआ गेआ हा। उनें कोई 74.36 फीसद वोट हासल कीते हे। उनेंगी 1997 थमां पिछले छे उपराष्ट्रपति चुनाएं चा सभनें शा मते वोट हासल होए। उनें बरोधी धड़े आसेआ सांझी मेदवार मार्गरेट अल्वा होरें गी हराइयै जित्त हासल कीती। श्री धनखड़ होरें गी 2019 च बंगाल दा राज्यपाल नियुक्त कीता गेआ हा। उनें अपने नांऽ राष्ट्रपति मेदवार दी घोशणा दे बाद अपने ओहदे थमां 17 जुलाई गी इस्तीफा देई दित्ता हा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें राजौरी जिले च सुरक्षा बलें दे कैंप उप्पर होए दे हमले दी सख्त निंदेआ ते गलाया जे आतंकवादिएं ते उंदे समर्थकें गी बख्शेआ नेईं जाग ते उनेंगी बनकदा परता दित्ता जाग। अज्ज बडलै सवेले राजौरी जिले च सेना दे इक कैंप पर दो आतंकवादी आत्मघाती हमला कीता। इस हमले च त्रै जुआन शहीद होई गे। दौनें हमलावर दा सफाया करी दित्ता गेआ ऐ। अपने इक ट्वीट च उनें गलाया जे हमले दी सख्त निंदेआ करदे होई उनें आखेआ, उनें इस हमले च अपना सर्वोच्च बलिदान देने आह्ले जवानें गी श्रद्धांजलि दित्ती ते सोगी परिवार प्रति हमदर्दी जाहिर कीती। संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद दे सब्भै 14 मैंबर पाकिस्तान आधारित आतंकवादी संगठन जैश-ए-मोहम्मद दे सिरे दे कमांडर अब्दुल रऊफ असगर उप्पर पाबंदी लाने लेई राजी होई गे। छड़ा इक देश ने इस आतंकवादी दा बचाऽ कीता ते प्रस्ताव गी होल्ड उप्पर रक्खेआ। भारत ते अमरीका दौनें असगर गी अंतर्राष्ट्री आतंकवादी दे तौरा पर रक्खने ते ओह्दे अंतर्राष्ट्री औने जाने पर पाबंदी लाने ते ओह्दी संपत्ति गी जब्त करने दे बारै कार्रवाई चांह्दे हे। इस प्रस्ताव गी 15 देशें दे मैंबरें दी मंजूरी लोड़चदी ऐ, लेकिन चीन ने, जेह्ड़ा जे पाकिस्तान दा इक नेड़मा भ्याल बी ऐ, ने अपने फैसले गी सुरक्षित रक्खेआ ऐ। अब्दुल रऊफ असगर, जेह्ड़े जे जैश-ए-मोहम्मद दे सिरे दा कमांडर ते मसूद अजहर दा निक्का भ्राऽ बी ऐ, ओह् केईं आतंकवादी गतिविधियें, जि'यां जे 1999 च इंडियन एयरलाइंस दे अपहरण, 2001 च संसद पर हमले ते 2016 च पठानकोट च फौजी ठकाने उप्पर हमले च बी ओह्दी योजना ते होरनें च शामल हा। पिछले म्हीने बद्दल फटने करी चानचक आई दी हाड़ै च केई श्रद्धालुएं दी मौतू ते खराब मौसम ताईं सालाना अमरनाथ जी दी पवित्र यात्रा शांति ते रमानदारी नै संपन्न होई गेई। कोई 3 लक्ख श्रद्धालुएं पवित्र गुफा दे दर्शन कीते न। प्राधिकरण ने बड्डी सुरक्षा दे निग्गर इंतजाम कीते गे हे। सब्भै रस्तें सुरक्षा दे पुख्ता इंतजाम हे, जिस च फौज, बीएसएफ, सीआरपीएफ ते जम्मू कश्मीर पुलस ते होरनें एजेंसियें दी बाद्धू नफरी तैनात कीती गेई ही। इस ब'रे दे अप्रैल थमां गै आतंकवादियें आसेआ कीती गेदी हत्याएं गितै यात्रा च कोई खलल नेईं पवै, इसदा पूरा ख्याल कीता गेआ हा। छड़ी मुबारक कल अखीरी पूजा लेई पवित्र गुफा पुज्जी जाग। एह् यात्रा रक्खड़ पुन्नेआ दे ध्याड़े संपन्न होई जंदी ऐ। सरकार ने बक्ख-बक्ख विभागें च बक्ख-बक्ख श्रेणियें दी असामियें लेई टैस्ट ते इंटरव्यू खत्म करी दित्ते न। सरकार ने आखेआ जे इ'यै नेह् सब्भै असामियें लेई ताल लिखित परीक्षा दी बिना उप्पर गै कीती जाग। इस ताईं इक अधिसूचना अज्ज आम प्रशासनिक विभाग आसेआ जारी कीती गेई ऐ। सरकार नै आदेश जारी कीता ऐ जे कि 5 अगस्त गी भ्रष्टाचार थमां आजादी आह्ले ध्येइये सरबंधी ध्याड़ा मनाना, यानी Day of Resolution for Freedom from Corruption मनाने दा आदेश जारी कीता ऐ। आकाशवाणी संवाददाता दी रिपोर्ट मुजब, केंद्रीय शासित प्रदेश प्रशासन नै हर ब'रे 5 अगस्त गी एह् ध्याड़ा मनाने दा आदेश जारी कीता ऐ। आदेश मुजब, इस ध्याड़े जन दफ्तरें च सगंध आह्ले कार्यक्रम लोआए जाङन, जित्थै सब्बै कर्मचारियें गी जनता गी भ्रष्टाचार थमां मुक्त जीन जीने च मदाद कीती जाग दा प्रण पाया जाग। इस ब'रे इसी सतर्कता जागरूकता हफ्ता मनाने ताईं सेमिनार कार्यशाला लोआई जाग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दी खबरें कन्नै श्रुति खजूरिया। मुल्ख भरै च अज्ज रक्षाबंधन यानी रक्खड़ी दा त्यौहार रिवायती धार्मिक श्रद्धा ते उत्साह कन्नै मनाया जा'रदा ऐ। इस मौके भैनां अपने भ्राएं दी बीनी पर रक्खी बन्नियै उंदी लम्मी अरबला दी कामना करदियां न ते भ्रा सदा हर दुख सुख च उंदा साथ देने दा वायदा करदे न। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें रक्खड़ पुन्नेआ दे मौके पर सब्भनें गी मबारकबाद ते शुभकामनां दित्तियां। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अपने स्नेह च आखेआ जे रक्खड़ी दा त्यौहार भैनें ते भ्राएं प्रति प्यार ते स्नेह जाहिर करने दा त्यौहार ऐ। उनें आखेआ जे भैनें ते भ्राएं बश्कार आपसी बसाह भरोसा दा एह् त्यौहार मेद ऐ जे समाज च महिलाएं गी सम्मान देने च बढ़ावा देग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बी रक्खड़ी दे मौके पर सब्भनें गी शुभकामनां दित्तियां। तांई उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे रक्खड़ी दा एह् पवित्र त्यौहार स्नेह ते प्यार दा प्रतीक ऐ ते एह् असेंगी एह् चेता दोआंदा ऐ जे महिलाएं दी साढ़े समाज च सब्भनें थमां उच्ची थाह्र ऐ। आजादी का अमृत महोत्सव तैह्त रक्षाबंधन दा त्यौहार उधमपुर दी जिला जेल च बी जिला जेल प्राधिकरण आसेआ मनाया गेआ। इसदा मकसद जेल च रौह्ने आह्ले बश्कार भैनें ते भ्राएं दे प्यार दे इस प्रतीक गी मनाना हा। इस मौके ब्रह्म कुमारियें सब्भनें कैदियें ते सीआरपीएफ दे जवानें ते उत्थै तैनात अमले गी रक्खड़ी बन्नी। सीआईएफ डेल्टा मुख्यालय आसेआ हर घर तिरंगा अभियान तैह्त रक्खड़ी दा त्यौहार ग्रां ते मुकामी स्कूली बच्चें कन्नै मनाया गेआ। सेना दे अफसरें मुकामी लोकें गी राश्ट्री झंडे बंडे ते उनेंगी अपने घरें च फहराने लेई आखेआ। तरमुंड दे सरकारी मिडल स्कूल दिएं छात्राएं ते किश मुकामी महिलाएं सेना दे जवानें गी रक्खड़ी बी बन्नी। जित्थै अज्ज मुल्ख भरै च भैनां अपने भ्राएं गी रक्खड़ी बन्नियै भैनां ते भ्राएं दे प्रेम दा प्रतीक रक्षाबंधन मना करदियां न, उत्थै गै पुंछ जिले च अपने घरें थमां सैकड़ा किलोमीटर दूर मुल्ख दी राक्खी आस्तै कब्जा रेखा पर तैनात जवानें गी भैनें दी दूरी दा एहसास नेईं होऐ ते अज्ज उंदी बीनी सुन्नी नेईं र'वै, इसदे लेई कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके दिएं महिलाएं जवानें गी रक्खड़ी बन्नी ते उंदी लम्मी उमर दी कामना कीती। जम्मू खित्ते च अज्ज बडलै थमां लगातार बरखा पवा'रदी ऐ। मौसम विभाग नै खित्ते च अगले 24 घैंटें च अजें होर बी भारी बरखा पौने दी ते कश्मीर खित्ते च हल्की थमां दरम्याने दर्जे दी बरखा ब'रने दी पेशगोई कीती ऐ। बरखा करी सामान्य जनजीवन पर बी असर पेआ ऐ। बरखा करी तापमान च किश गिरावट दर्ज कीती गेई ऐ ते लोकें गी बड़ी मती उमस थमां राहत बी थ्होई ऐ। रामबन जिले च होई दी भारी बरखें करी नीरा थाह्र आए दे चानचक्क हाड़ मगरा इक मां ते ओह्दी कुड़ी लापता होई गे न। ओह् इस हाड़ च रुढ़ी गे। साढ़े रामबन आह्ले संवाददाता ने अधिकारिक सूत्रें दे हवाले नै जानकारी दित्ती जे दवै हाड़ च रुढ़ी गेइयां ते लापता होई गेइयां न ते उंदे मारे जाने दी बी शैंका ऐ। उंदी पंछान शमीना बेगम ते उंदी धीऽ रोजिया बानो दे तौर पर होई ऐ। हाड़ करी मती सारी संपत्ति दा बी नुकसान होआ ऐ ते केईं कारां ते मोटरसाइकल बी एह्दे च रुढ़ी गे। बरखै करी जम्मू च सर्कुलर रोड आह्ली सिड़क गी मता नुकसान पुज्जा ऐ। जम्मू दियां जिला विकास आयुक्त अवनी लवासा होरें ते होरनें दूए अफसरें मांडा ते नगरोटा बक्खी जा करदी पंचतीर्थी सिड़क परा पस्सियां पौने करी नुकसान दा जायजा लैता। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़क रामबन जिले च केईं थाह्रें ल्हास पस्सियां ते कुप्पड़ पौने करी गड्डियें दी आओजाई लेई बंद ऐ। आकाशवाणी जम्मू संवाददाता दी रिपोर्ट मताबक, रातीं भर होई दी बरखा करी केईं सारी थाह्रें पर ल्हास पस्सियां ते कुप्पड़ पेई गेदे न। सड़क पर गड्डियें दी आओजाई गी ब्हाल करने ते सिड़क गी साफ करने दा कम्म लगातार होआ करदी बरखा करी ते कुप्पड़ पौने करी शुरू नेईं होई सकेआ ऐ। उआं ऐतिहासिक मुगल सिड़क गड्डियें दी आओजाई लेई खुल्ली दी ऐ। आकाशवाणी जम्मू दे क्षेत्रीय समाचार एकांश पासेआ डोगरी ते गोजरी समाचारें लेई कैजुअल अनुवादक ते समाचार वाचकें, संपादकें ते तकनीकी सहायकें दे पैनल लेई दरखास्तां मंगियां गेइयां न। एह्दे लेई उमर दी हद्द 21 कोला 50 ब'रे दी रक्खी गेई ऐ। डोगरी ते गोजरी दे कैजुअल अनुवादक ते समाचार वाचकें लेई घट्टोघट्ट तालीमी काबलियत बीए पास, मतलब कुसै बी विशे च ग्रेजुएशन रक्खी गेदी ऐ। इसदे अलावा सरबंधत भाशा बारै जानकारी, उस भाशा च लिखना पढ़ना ते अनुवाद करना औना बी लाजमी ऐ। इसदे कन्नो-कन्नी मेदवार दी आवाज रेडियो च प्रसारण दे काबिल होनी चाहिदी। कैजुअल समाचार संपादक लेई तालीमी काबलियत ग्रेजुएशन दे कन्नो-कन्नी जर्नलिज्म यानी कि पत्रकारिता च डिप्लोमा या डिग्री दा होना जरूरी ऐ। इसदे अलावा मेदवार कश प्रिंट या इलैक्ट्रानिक मीडिया च संपादक दे तौर पर कम्म करने दा घट्टो-घट्ट 5 ब'रें दा तजुर्बा बी होना चाहिदा। कैजुअल तकनीकी सहायक यानि कि टैक्नीकल असिस्टेंट लेई मेदवार ग्रेजुएट होने दे कन्नो-कन्नी कंप्यूटर ते साउंड रिकार्डिंग ते एडिटिंग दा जानकार होना चाहिदा। एह्दे लेई दरखास्तां 25 अगस्त 2022 कोला पैह्ले-पैह्ले इस पते पर भेजियां जाई सकदियां न: The Head of News, Regional News Unit, All India Radio, Panchtithi, Jammu 18001। दरखास्त दे कन्नो-कन्नी तालीमी काबलियत ते तजुर्बे सरबंधी दस्तावेज ते फीस दा बैंक ड्राफ्ट लाना जरूरी ऐ। जनरल कैटेगरी दे मेदवार लेई एह् फीस 355 रपेऽ ऐ, जिसलै कि एससी, एसटी ते ओबीसी मेदवार लेई फीस 265 रपेऽ रक्खी गेदी ऐ। एह्दे च 18 फीसद दे स्हाबै जीएसटी बी लाया गेदा ऐ। मेदवार जेकर चाह्न तां फीस आकाशवाणी जम्मू दे भारतीय स्टेट बैंक दे खाता नंबर 10582387126 च ऑनलाइन बी जमा कराई सकदे न, जेह्दा IFSC code SBIN0000657 ऐ। मती जानकारी इस नंबर पर हासल कीती जाई सकदी ऐ। नंबर ऐ 01912546658। अखीर च खास-खास खबरें इक बारी परतियै। जगदीप धनखड़ होरें अज्ज मुल्ख दे 14वें उपराष्ट्रपति दे तौर उप्पर सगंध लैती। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें राजौरी च सुरक्षा बलें दे कैंप पर होए दे हमले दी निंदेआ कीती। उ'नें गलाया, आतंकवादिएं कन्नै सख्ती नै निबड़ेआ जाग। रक्खड़ी दा त्यौहार अज्ज पूरी धार्मिक श्रद्धा ते उत्साह कन्नै मनाया जा'रदा ऐ ते जम्मू च बरखा करी आम जनजीवन अस्त-व्यस्त। बरखै करी आए दे हाड़ै च दो लोक रुढ़ी गे ते केईं शिड़कें गी नुकसान पुज्जा। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।